اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد मुबारक वसल्लम सलातम व सलाम अलैका या सय्यदी या रसूलुल्लाह। ट्रांसमिशन का हमारे जो सेगमेंट आप देख रहे हैं, जो प्रोग्राम आप देख रहे हैं, इसका नाम है रमज़ान रज़ा। पूरा महीना हमने कोशिश की कि रमज़ान रज़ा की ट्रांसमिशन नाज़रीन करम आप तक पहुंचती रहे। रोज़ाना अल्लामा साहब से गुफ्तगू होती रहे, नए नए टॉपिक, जदीद मौज़ूआत, जदीद मसाइल पर गुफ्तगू होती रहे। हम किस हद तक अपने इस मकसद में कामयाब हो पाए, नहीं हो पाए, कितनी मालूमात हम आप तक पहुंचा सके, ना पहुंचा सके, इसका फीडबैक आप हमें ज़रूर दीजिएगा। लेकिन असल मकसद अल्लाह तबारक व तआला की रज़ा है, दीन इस्लाम का काम करना है, दीन इस्लाम का पैगाम फैलाना है। हम समझते हैं कि हमने जिस नीयत के साथ और जिस खुलूस के साथ ये ट्रांसमिशन की है, इंशाअल्लाह करीम रमज़ान मुबारक में अल्लाह तबारक व तआला इसका अजर हमें ज़रूर अता फरमाएगा। मैंने पहले अर्ज़ किया था कि इस ट्रांसमिशन को आप तक पहुंचाने में हमारी किसी किस्म की दुनियावी कोई गर्ज़ो गायत शामिल नहीं है। इसकी मोनेटाइज होता है चैनल, सोशल मीडिया से आमदनी के ज़राए होते हैं या इश्तिहारात से आमदनी के ज़राए होते हैं। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन टीम जहान रज़ा ने ऐसे कोई भी ज़राए ना इख्तियार किए और ना इंशाल्लाह हम आइंदा इसको इख्तियार करेंगे। इस चैनल का, इस टीम का जो मकसद है वो मकसद सिर्फ़ और सिर्फ आप तक दीन की तालीमात पहुँचाना है और शरीयत मुताहरा की तालीमात पहुँचाना है और नई नस्ल की तरबियत करना हमारा मकसद है। अल्लाह तबारक व तआला हमारे इस मकसद में हमें कामयाबी अता फरमाए। नाज़रीन किराम, आज जिस मौजू पर हमने आपसे गुफ्तगू करनी है वो मौजू है ईद उल फितर। ईद उल फितर क्या है, ईद उल फितर की फजीलत क्या है, इस पर हमने गुफ्तगू करनी है। मेरे मोहतरम आलिम दीन हज़रत अल्लामा मौलाना मुफ्ती मोहम्मद नुमान कादरी साहब दामद बरकातहुमुल आलिया से हज़रत की तरफ चलेंगे और हज़रत से जानेंगे कि ईद उल फितर की फजीलत क्या है। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या हबीबल्लाह। सबसे पहले तो मैं आपका शुक्रिया अदा करूँगा तहे दिल से कि आपने एक बार फिर एक नए टॉपिक के साथ गुफ्तगू करने का मौका इनायत फरमाया। अल्लाह ताला आपकी और मेरी इस काविश को अपनी पाक बारगाह में कबूल व मकबूल फरमाए। आमीन आमीन आमीन। ईद उल फितर के हवाले से जो आपने पूछा, इसकी फ़जीलत, तो इसकी एक फ़जीलत तो ये है कि अल्लाह तबारक व तआला की तरफ से ये बंदा मोमिन की ज़ियाफ़त का दिन है कि सुभान जिस अल्लाह। मोमिन बंदे ने अल्लाह तबारक व तआला की रज़ा के खातिर पूरे महीने रोज़े रखे और भूख प्यास से बर्दाश्त करते हुए सुबह से लेकर शाम तक अपना दिन गुजारा, तो आज उसके इनाम का दिन है। सुभान ईद उल अल्लाह। फ़ितर का दिन उसके इनाम का दिन है, अल्लाह ताला की तरफ से ज़ियाफ़त का दिन है। सुभान अल्लाह। और ना सिर्फ दिन की बात है बल्कि जो इसकी शब है, जिसे हम चांद रात कहते हैं, जो ईद उल फ़ितर से कबल जो शब आती है चांद रात, जी। तो उसकी फ़जीलत यह है कि नबी करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम ने फरमाया कि अल्लाह तबारक व तआला पूरे माह रमज़ान में जितने अपने बंदों की मग़फ़िरत फरमाता है, इस एक रात में उन सब के मजमूए के बराबर इतनी मग़फ़िरत फरमाता है, इतने सुभान बंदों की। अल्लाह। सुभान अल्लाह। तो ना सिर्फ सुभान ये अल्लाह। दिन फजीलत का हामिल है बल्कि इस रात भी अल्लाह ताला ने बहुत फजीलत रखी है। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। नाज़रीन किराम, हज़रत गुफ्तगू का सिलसिला जारी है। हज़रत ईद उल फितर वाले दिन सुन्नतें क्या क्या है, नबी पाक अलैहिस्सलातु वस्सलाम का तरीक़ा मुबारक क्या है, हुजूर ईद उल फितर में को क्या क्या अमाल किया करते थे, सुन्नतें उस दिन की क्या इरशाद फरमाइए। जी बिल्कुल, नबी करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम हमारे लिए मशअल राह हैं और अल्लाह तबारक व तआला ने उन्हें हमारे लिए रोल मॉडल बनाया है। तो हमें हर मामले में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नतों को जानना चाहिए, पैरवी करनी चाहिए। ईद उल फ़ितर का दिन भी खुशी का दिन है, तो इस दिन भी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नतों को जानना चाहिए। तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नतों में से एक सुन्नत ये थी कि आप ईद की नमाज़ अदा फरमाते थे, बल्कि इमामत फरमाते थे। और जब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ईद की नमाज़ के लिए घर से जब तशरीफ़ ले जाते थे, तो जिस रास्ते से जाते थे तो वापसी में अपना रास्ता तब्दील फरमाते थे, दूसरे रास्ते से आते थे। ये नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत रही। और जब ईद उल फ़ितर की नमाज़ के लिए जाते थे तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुछ तनावुल फरमा के जाते थे, सुभान अल्लाह। कुछ खजूरें तनावुल फरमा के जाते थे बाज़ रिवायतों में। और नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस दिन जो है वो अपने घर में अच्छे खाने पकाने का हुक्म देते थे अज़वाज मुतहरात को, और अच्छा लिबास ज़ेब तन फरमाते थे कि सुभान अल्लाह अल्लाह। ताला की नेमतों का प्रचार हो, उसकी नेमतें ज़ाहिर हों। सुभान ये अल्लाह। मोटी मोटी सुन्नतें नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मैंने
مختصر سے وقت میں بیان فرمائیں۔ جزاک اللہ حضور، جزاک اللہ۔ عید الفطر کی تیاری ہمیں کس طرح کرنی چاہیے؟ عید الفطر کی تیاری ہمیں نبی کریم صلی اللہ تعالی وسلم کی پیروی کرتے ہوئے کرنی چاہیے، اور اس میں اس بات کا لحاظ رکھنا چاہیے کہ نبی کریم صلی اللہ تعالی وسلم کی بیان کردہ شریعت کی خلاف ورزی نہ ہو۔ سبحان اللہ۔ یعنی اگر ہم جیسے ہمیں حکم ہے کہ عید والے دن جو ہے وہ نیا لباس زیب تن کریں، جی اگر نیا نہ میسر نہ ہو تو ستھرا لباس یا جو اچھا لباس میسر ہو وہی زیب تن کریں۔ جی تو اس میں بھی یہ خیال رکھنا چاہیے کہ وہ لباس غیر شرعی تو نہیں، ایسا لباس تو نہیں کہ جس میں ستر پوشی نہ ہو رہی ہو، جی یا کسی غیر قوم سے مماثلت تو نہیں ہو رہی اس سے، جی اس چیز کا خاص خیال رکھنا چاہیے۔ جی پھر اسی طریقے سے نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کا حکم ہے کہ عید والے دن جو آپ کی سنت ہے کہ اچھے کھانے کھانے چاہیے، اچھے کھانے تیار کریں، اچھے کھانے کھلائیں، ایک دوسرے کی ضیافت کریں، تو اس میں بھی شریعت کو ملحوظ رکھنا چاہیے۔ سبحان اللہ۔ یعنی کوئی ایسی چیز نہ ہو، کوئی ایسی چیز ہم نہ کھائیں نہ پئیں کہ جس سے شریعت میں ممانعت کی ہو۔ جی معاذ اللہ کوئی عید والے دن شراب پی رہا ہے، معاذ اللہ۔ کوئی معاذ اللہ جو ہے وہ ایسی غذائیں کھا رہے ہیں کہ جسے شریعت میں ممنوع رکھا گیا ہے، جی تو ان چیزوں سے بچنا چاہیے۔ خوشی کا موقع ہو یا غمی کا موقع ہو، شریعت کی پاسداری کسی لمحے ہم سے جو ہے وہ ترک نہیں ہونی چاہیے۔ تو مین جو چیزیں ہیں وہ یہی ہے کہ جو بھی آپ تیاری کریں، عید والے دن جو ہے وہ نعمتوں کا پرچار ہونا چاہیے، بخل و کنجوسی بالکل نہیں ہونی چاہیے، اور اسراف نہ ہونا چاہیے، اور جو بھی ہم نعمتوں کا اظہار کریں، جو بھی خرچ کریں، جی تو اس میں شریعت مطہرہ کی پاسداری وہ لازم ہے۔ سبحان اللہ۔ حضرت ایک اور سوال کہ ہم ایک معاشرے کا حصہ ہیں، ہمارا ایک کالونی ہے، شہر ہے، ملک ہے، تو عید الفطر کے حوالے سے ناظرین کرام کی یہ بھی رہنمائی فرمائیں کہ ہماری معاشرتی ذمہ داریاں کیا بنتی ہیں؟ جی، معاشرتی ذمہ داریاں ہماری بیسکلی یہ بنتی ہے کہ جب ایک عید کا دن ہے، وہ خوشی کا دن ہے، وہ اللہ تعالیٰ کی طرف سے ضیافت کا دن ہے، تو خوشی کے دن ہمیں اپنی سراؤنڈنگ میں دیکھنا چاہیے کہ جو خوشی ہمیں میسر ہے وہ دوسروں کو بھی ہے یا نہیں۔ سبحان اللہ، سبحان اللہ۔ جیسے اپنے رشتہ داروں میں دیکھنا چاہیے کہ اگر کوئی کرائسس میں ہے، اس کے عید کے کپڑے نہیں بن پا رہے ہیں، تو اگر ہمارے لیے ممکن ہو تو ہم اس کی مدد کریں، اپنے مسلمان بھائی کی۔ جی یا اگر کسی کے پاس اس مہنگائی کے دور میں اتنے پیسے نہیں ہیں کہ وہ اپنے بچوں کو کوئی اچھے کھانے کھلائے، تو ان کی جو ہے وہ سفید پوشی کو ان کو ملحوظ رکھتے ہوئے ان کی امداد کرنی چاہیے۔ جی خاص طور پہ جو نبی کریم صلی اللہ تعالی وسلم کے جو عمل رہا کہ آپ اس طرح کے ایام میں بیوہ عورتوں کا خاص خیال رکھتے تھے، یتیموں کا خاص خیال رکھتے تھے، مسکینوں کا خاص خیال رکھتے تھے۔ جیسے ایک واقعہ ہے کہ نبی کریم صلی اللہ تعالی وسلم عید کی نماز ادا فرما کے اپنے گھر تشریف لا رہے تھے، تو آپ نے راستے میں دیکھا کہ کچھ بچے کھیل رہے ہیں، عید کا دن ہے، کھیل رہے ہیں، جی تو نبی کریم صلی اللہ تعالی وسلم انہیں دیکھ کے مسکرائے، سبحان اللہ۔ خوشی و مسرت کا اظہار فرمایا۔ یکدم نبی کریم صلی اللہ تعالی وسلم کی نگاہ ایک کونے پر کھڑے، ایک سائڈ پہ کھڑے بچے پر پڑی جو دیگر بچوں کے ساتھ نہیں کھیل رہا تھا، جی بلکہ وہ ایک کنارے پہ ایک اداس سے چہرے کے ساتھ، افسوس کے ساتھ، ایک اداسی کے ساتھ کھڑا ہوا تھا۔ جی تو نبی کریم صلی اللہ تعالی وسلم اس بچے کی جانب متوجہ ہوئے اور اس بچے سے سوال کیا کہ تم دیگر بچوں کے ساتھ کیوں نہیں کھیل رہے ہو؟ جی تو اس بچے نے نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی خدمت میں عرض کیا کہ میں یتیم ہوں، نہ میری ماں ہے، نہ میرے باپ ہے، اللہ اکبر، تو اللہ نہ اکبر۔ کوئی ایسا شخص ہے کہ جو مجھے اچھے کپڑے پہنائے، تو لہٰذا میں اس وجہ سے افسردہ ہوں اور دیگر بچوں کے ساتھ نہیں کھیل رہا۔ جی تو قربان جائیں میرے نبی کریم صلی اللہ تعالی وسلم کی سیرت مبارکہ پر، آپ نے اس بچے کے سر پہ ہاتھ پھیرا، سبحان دست اللہ، شفقت پھیرا، اسے اپنے سینے سے لگایا اور اس بچے کو اپنے ساتھ گھر لے گئے، سبحان اللہ۔ اور میری ماں سیدہ عائشہ صدیقہ رضی اللہ تعالیٰ عنہ کو حکم دیا کہ عائشہ اس بچے کو اچھا لباس پہناؤ، اچھے کھانے کھلاؤ، اور اس بچے سے فرمایا کہ بیٹا تو یہ نہ سمجھ کہ تو یتیم ہے، میں محمد تیرا باپ ہوں اور یہ سبحان عائشہ تیری اللہ، ماں ہے۔ سبحان اللہ، سبحان اللہ، تو یہ سبحان نبی اللہ، کریم صلی اللہ تعالی وسلم کی صلی سیرت اللہ سے علیہ ہمیں وسلم۔ ایک معاشرتی کردار سیکھنے کو ملتا ہے کہ عید والے دن ہمیں حسن معاشرت کس طریقے سے کرنی چاہیے۔ سبحان اللہ، سبحان اللہ۔ ناظرین کرام، حضرت کی گفتگو آپ نے سنی، عید الفطر ہمارا موضوع تھا آج۔ عید الفطر ہم نے اس لیے ٹاپک رکھا ناظرین کرام کہ آج 29 رمضان کریم ہے، اور ہو سکتا ہے کہ رات
चांद नज़र आ जाए और रमज़ान करीम हमसे जुदा हो जाए, रुखसत हो जाए। हो सकता है कि माह शव्वाल के चांद नज़र आ जाए, कल ईद हो और आज की ये ट्रांसमिशन हमारी आखिरी ट्रांसमिशन हो। और अल्लाह करे कि ऐसा ना हो, चांद नज़र ना आए, हमें 30वां रोज़ा भी नसीब हो जाए और कल भी हम आपकी खिदमत में पेश हो सकें। लेकिन आज हो सकता है हमारी ट्रांसमिशन की ये आखिरी ट्रांसमिशन हो, आखिरी प्रोग्राम हो। चंद बातें अर्ज़ कर देना चाहता हूँ। जैसे प्रोग्राम की इब्तिदा में मैंने अर्ज़ किया कि इस ट्रांसमिशन का मकसद दीन इस्लाम की तबलीग करना है, दीन हक का पैगाम आप लोगों तक पहुँचाना है, इस्लाम की बातें आप तक पहुँचाना, कुरान और हदीस की बातें, इल्म दीन आप तक पहुँचाना, ये हमारी ट्रांसमिशन का मकसद था। और अल्लाह करे कि अल्लाह हमारे इस प्रोग्राम को कबूल फरमा ले, अल्लाह हमारा ये प्रोग्राम करना अपनी बारगाह में कबूल फरमा ले, अल्लाह ताला हमारी टीम की इन काविशों को कबूल फरमाए और इसे हमारे लिए ज़रिया निजात बना दे। हमारा अल्हम्दुलिल्लाह कोई दुनियावी मकसद, कोई इसमें हमारी लालच कोई भी शामिल नहीं है। और अल्लाह तबारक व तआला इस प्रोग्राम का करना हमारे लिए भाई से निजात बनाए। नाज़रीन करम, हो सकता है कि हमारी आखिरी ट्रांसमिशन हो सकता है कि दोबारा हमारी मुलाकात न जाने कब हो। इस प्रोग्राम की पेश करने में अगर अल्लाह ना करे हमसे कोई गलती हो गई है, अगर मसला को बयान करने में उलमाए किराम से हमसे दानिसा ना दानिसा कोई ख़ता हो गई है, तो हम अल्लाह रब्बुल इज़्ज़त के हुजूर तौबा करते हैं। अल्लाह तबारक व तआला हमारी तौबा को कबूल फरमाए और इस ट्रांसमिशन को पेश करने पर इसका जो सवाब है वो हम आका करीम अलैहिस्सलाम की बारगाह में तो फतन हदियतन पेश करते हैं। अल्लाह तबारक व तआला कबूल फरमाए। अपने मेहमान फ़कीर मोहम्मद कादरी को इजाज़त दीजिए। कल अगर रोज़ा नहीं हुआ तो आपसे फिर मुलाकात होगी, वरना इंशाअल्लाह हमारे ये जो ट्रांसमिशन है, ये जो चैनल है, इसको लाइक कर लीजिए, इसको सब्सक्राइब कर लीजिए। इंशाअल्लाह आपको हमारे मुसलसल आपको प्रोग्रामों का नोटिफिकेशन मिलते रहेंगे। सिर्फ रमज़ान ट्रांसमिशन नहीं, रमज़ान के बाद भी हमारे मुख्तलिफ औकात में मुख्तलिफ मौज़ूआत पर इंशाअल्लाह आप तक हमारी वीडियोस पहुंचती रहेंगी। इंशाअल्लाह उनको वीडियोस को आप देखते रहें और आपका सिर्फ इतना ताउन हमें चाहिए कि अगर आप समझते हैं कि हमारी ट्रांसमिशन से आपको फ़ायदा हो रहा है, आप तक इल्म दीन पहुंच रहा है, तो हमारे इस चैनल को लाइक कर लें, इसको सब्सक्राइब कर लें, इसकी बेल आइकन को दबा दें और इस प्रोग्रामों के लिंक को अपने दोस्तों तक, अपने रिश्तेदारों तक, जिन व्हाट्सएप ग्रुपों में आप हैं उन तक आप इसकी शेयरिंग कर दीजिए। जितने लोग इस प्रोग्राम से इस्तेफादा हासिल करेंगे और हमारे दीन की जो बातें आपने सुनी हैं और हमारे दीन ने जो इस्लाम की शरीयत की बातें हम तक पहुंचाई हैं, जितने लोग उसको सुनेंगे उसका आपको भी अजर मिलेगा, आपको भी इसका सवाब मिलेगा। अल्लाह तबारक व तआला इस ट्रांसमिशन को पेश करना अपनी बारगाह में कबूल फरमाए। इंशाअल्लाह ज़िंदगी रही फिर आपसे मुलाकात होगी इसी चैनल पर। अपने मेज़बान फ़कीर मोहम्मद कादरी को इजाज़त दीजिए। वस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।